भैया खेसारी के कौनो ऐसन इवेंट होखो जौन पवन सिंह के बिना सफल हो जाओ। अब देखो ना है ललका टी शर्टवा वाला के एगो इवेंट भइल ओहू में पवन सिंह यही के पावर कहल जाला भैया। ठीक बा, बहुत लोग पूछेला कि पावर पावर है पीछे देखा तो है झगड़ा वाला एथिया आ एड लागल बा, लेकिन अभी तकले पवन सिंह के हे गानवा के नइखे। एगो औरी गानवा जौन आ जाइल ह ललका टी शर्टवा, ई गानवा है झगड़ा वाला गानवा, दोनों एक साथे मिला दनु तब वो पवन सिंह के एगो है गानवा नु राजा जी के दिलवा भारी पड़ता। अब मर्द हेतना घोर बेइज्जती हो दादा। अब बताओ, देखो ललका टी शर्टवा गाना आइल ह 11 घंटा हो गईल आ अभी तकले 1 मिलियन व्यू नइखे गईल, लेकिन थंबनेल पर का लिखा गईल बा 1 मिलियन व्यू। हो सकता रियल टाइम व्यू चल गईल हो तो लिखा गईल होई, लेकिन 11 घंटा का खेसारी भैया तारा के तो हमनी के भोजपुरी के धुरंधर कहत नियसन हो। एके गो आंधी में एके गो लहर में खत्म। देखिए ये बात तो मानना पड़ेगा कि खेसारी भैया का अब कम व्यू आ रहा है, इसलिए खेसारी भैया आप खुदियाना चाहते हैं। कैसे कि कहते हैं ना कि खुदियाना। अब कौनो ऐसन लाइव कौनो ऐसन इवेंट ना आई खेसारी भैया के जौना में खेसारी भैया पवन सिंह के नाम ना लेस हर में लीहन, ताकि अब मार्केट में आवे। कैसे कि मार्केट से तो रौरे सब बता सकता नहीं, रौरे लोग जनता जनार्दन रौरे लोग सब जानता नहीं लो कि मार्केट में बड़ा के बा। बाकी कोनो ऐसन इवेंट नहीं खे जौना में पवन सिंह के नाम ना आओ, और यही के कहल जाला पावर। तो पवन फैन दबा के शेयर करे के बा, लाइक शेयर करके पहुँचावे के बा केकरा लगे पता बा नु। हाँ तो एकदम लाग जालो।